श्री दारिद्र्यदहन शिव स्तोत्रम्। विश्वेश्वराय नरकारणवतारणाय कर्णामृताय शशिशेखरधारणाय कर्पूरकान्तिधवलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय गौरीप्रियाय रजनीशकलाधराय कालांतकाय भुजगाधिपकंकणाय गंगाधराय गजराजविमर्दनाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भक्तिप्रियाय भवरोगभयापहाय उग्राय दुर्गभवसागरतारणाय ज्योतिर्मयाय गुणनामसुनृत्यकाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय चरमाम्बराय सवभस्मविलेपनाय भालीक्षणाय मणिकुण्डलमण्डिताय मञ्जीरपादयुगलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय पंचाननाय फणिराजविभूषणाय हेमांशुकाय भुवनत्रयमण्डिताय आनन्दभूमिवरदाय तमोमयाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भानुप्रियाय भवसागरतारणाय कालांतकाय कमलासनपूजिताय नेत्रत्रयाय शुभलक्षणलक्षिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय नागप्रियाय नरकारणवतारणाय पुण्येषु पुण्यभरिताय सुरार्चिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय मुक्तीश्वराय फलदाय गणेश्वराय गीतप्रियाय वृषभेश्वरवाहनाय मातङ्गचर्मवसनाय महेश्वराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय वसिष्ठेन कृतं स्तोत्रं सर्वरोगनिवारणं सर्वसम्पत्करं शीघ्रं पुत्रपौत्रादिवर्धनं त्रिसन्ध्यां यः पठे नित्यं स हि स्वर्गमवाप्नुयात्। श्रीमहाकालकवचं श्रीभैरवोवाच अथ वक्ष्यामि देवेशि कवचं मन्त्रगर्भकं मूलमन्त्रस्वरूपं च विश्वमङ्गलकाविधं सर्वसम्पत्प्रदं चैव महाकालस्य पार्वती गुह्यात् गुह्यपरमं मूलविद्यामयं ध्रुवं परमार्थप्रदं नित्यं भोगमोक्षैककारणं महाभयहरं देवी महेश्वर्यप्रदं शिवे कवचस्यास्य देवेशि ऋषिर्भैरव ईरितः अनुष्टुप् छन्दयुक्तुक्तं महाकालस्य देवता कूर्चबीजं पराशक्तिस्तारं कीलकमीरितं धर्मार्थकाममोक्षार्थे विनियोगः प्रकीर्तितः श्यामवर्णं महाकायं महाकालं त्रिलोचनं नीलकण्ठं स्वतेजस्कं नेत्रत्रयविभूषितं खड्वाङ्गचर्मधरं देवं वरदाभयपाणिकं शूलहस्तं खड्वाङ्गं धारिणं मन्त्रनायकं पिनाकहस्तं देवेशं तोमरं बिभ्रतं विभुं प्रातः पठेत् सहस्रं वै भैरवं तु सदा स्मरेत् एवं विधेन ध्यानेन मनसा चिन्तयेद्विभुं ॐ ह्रां शिरः पातु मे कालः ललाटे ह्रीं सदा मम अहङ्कारकं प्रतीच्यामि बीजद्वयस्वरूपिणी ह्रीं पातु लोचनद्वन्द्वं
मुखं ह्रीं बीजरूपिणी ह्रीं कारकां कण्ठदेशे ह्रीं पातु स्कन्धयोर्मम महाकालः सदा पातु भुजौ सव्ये नसौ मम ह्रींकारं हृदयं पातु रङ्मे व्यादोदरं सदा ह्रीं नाभिं पातु सततं देवी हिंकाररूपिणी अव्यान्मे लिङ्गदेशं च ह्रीं रक्षेत् गुह्यदेशके कूर्चयुग्मं पातु पादौ स्वाहा पादतलं मम श्रीषोडाक्षरः पातु सर्वाङ्गे मम सर्वदा अन्तर्वह्निश्च मां पातु देवदत्तस्य भैरवः नगलिङ्गामृतप्रीतः सर्वसन्धिषु रक्षतु महोग्रो मां सदा पातु ममेन्द्रियसमूहकं शिवो ममेन्द्रियार्थेषु रक्षयि दक्षिणेष्वपि महाकालः पश्चिमेव्यात् दक्षिणे देवदत्तकः भगलिङ्गामृतं प्रीतु भगलिङ्गस्वरूपकः उदीच्यामूर्धगः पातु पूर्वे संहार भैरवः दिगंबरः शमशानस्थः पातु दिक्षु विदुक्षु च शतलक्षं प्रजप्तोऽपि तस्य मन्त्रं न सिद्ध्यति सशास्त्रज्ञानमवाप्नोति सोचिरान्मृत्युमवाप्नुयात् मन्त्रेण म्रियते योगी रक्षयेत् कवचं ततः त्रिसन्ध्यं पठनादस्य कवचस्य तु पार्वती सिद्ध्यो अष्टौ करे तस्य महेश इव चापरः रूपेण स्मरतुल्येष्टो कामिनीनां प्रियो भवेत् तस्मादेतत् सुकवचं न देयं यस्य कस्यचित् भक्तियुक्ताय शान्ताय दानशीलाय धीमते यो ददाति सुशिष्येभ्यो वश्ये तस्य जगद्भवेत् गुह्यात् गुह्यतरं गुह्यं महारुद्रेण भासितं रवो भूर्जे लिखिद्वर्म स्वयंभुः कुसुमस्त्रजा कुङ्कुमेनाष्टगन्धेन रक्तेन निजरेतसा धारयन् मूर्ध्नि वा बाहो प्राप्नुयात् परमां गतिं धनकामो लभेद् वित्तं पुत्रकामो लभेत् प्रजां सर्वान् रिपून् रणे जित्वा कल्याणे गृहमाविशेत् यस्य कण्ठगतं तस्य करस्थाः सर्वसिद्धयः श्रीविश्वकवचं नाम कवचं न प्रकाशयेत् रहस्यातिरहस्यं च गोपनीयं श्रीदारिद्र्यदहन शिवस्तोत्रम् विश्वेश्वराय नरकारणवतारणाय कर्णामृताय शशिशेखरधारणाय कर्पूरकान्तिधवलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय गौरीप्रियाय रजनीशकलाधराय कालान्तकाय भुजगाधिपकङ्कणाय गंगाधराय गजराजविमर्दनाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भक्तिप्रियाय भवरोगभयापहाय उग्राय दुर्गभवसागरतारणाय ज्योतिर्मयाय गुणनाम सुनृत्यकाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय चरमाम्बराय सवभस्मविलेपनाय भालेक्षणाय मणिकुण्डलमण्डिताय मञ्जीरपादयुगलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय पञ्चाननाय फणिराजविभूषणाय हेमांशुकाय भुवनत्रयमण्डिताय आनन्दभूमिवरदाय तमोमयाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय
भानुप्रियाय भवसागरतारणाय कालान्तकाय कमलासनपूजिताय नेत्रत्रयाय शुभलक्षणलक्षिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय नागप्रियाय नरकारणवतारणाय पुण्येषु पुण्यभरिताय सुरार्चिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय मुक्तीश्वराय फलदाय गणेश्वराय गीतप्रियाय वृषभेश्वरवाहनाय मातङ्गचर्मवसनाय महेश्वराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय वसिष्ठेन कृतं स्तोत्रं सर्वरोगनिवारणं सर्वसम्पत्करं शीघ्रं पुत्रपौत्रादिवर्धनं त्रिसन्ध्यां यः पठे नित्यं स हि स्वर्गमवाप्नुयात्। श्रीमहाकालकवचं श्रीभैरवोवाच अथ वक्ष्यामि देवेशि कवचं मन्त्रगर्भकं मूलमन्त्रस्वरूपं च विश्वमङ्गलकाविधं सर्वसम्पत्प्रदं चैव महाकालस्य पार्वती गुह्यात् गुह्यपरमं मूलविद्यामयं ध्रुवं परमार्थप्रदं नित्यं भोगमोक्षैककारणं महाभयहरं देवी महेश्वर्यप्रदं शिवे कवचस्यास्य देवेशि ऋषिर्भैरव ईरितः अनुष्टुप् छन्दयुक्तुक्तं महाकालस्य देवता कूर्चबीजं पराशक्तिस्तारं कीलकमीरितं धर्मार्थकाममोक्षार्थे विनियोगः प्रकीर्तितः श्यामवर्णं महाकायं महाकालं त्रिलोचनं नीलकण्ठं स्वतेजस्कं नेत्रत्रयविभूषितं खड्वाङ्गचर्मधरं देवं वरदाभयपाणिकं शूलहस्तं खड्वाङ्गं धारिणं मन्त्रनायकं पिनाकहस्तं देवेशं तोमरं बिभ्रतं विभुं प्रातः पठेत् सहस्रं वै भैरवं तु सदा स्मरेत् एवं विधेन ध्यानेन मनसा चिन्तयेद् विभुम् ॐ ह्रां शिरः पातु मे कालः ललाटे ह्रीं सदा मम अहङ्कारकं प्रतीच्यामि बीजद्वयस्वरूपिणी ह्रीं पातु लोचनद्वन्द्वं मुखं ह्रीं बीजरूपिणी ह्रीं कारकं कण्ठदेशे ह्रीं पातु स्कन्धयोर्मम महाकालः सदा पातु भुजौ सव्ये नसौ मम ह्रींकारं हृदयं पातु रङ्मे व्यादोदरं सदा ह्रीं नाभिं पातु सततं देवी हिंकाररूपिणी अव्यान्मे लिङ्गदेशं च ह्रीं रक्षेत् गुह्यदेशके कूर्चयुग्मं पातु पादौ स्वाहा पादतलं मम श्रीषोडाक्षरः पातु सर्वाङ्गे मम सर्वदा अन्तर्वहिनिश्च मां पातु देवदत्तस्य भैरवः नगलिङ्गामृतप्रीतः सर्वसन्धिषु रक्षतु महोग्रो मां सदा पातु ममेन्द्रियसमूहकं शिवो ममेन्द्रियार्थेषु रक्षयै दक्षिणेष्वपि महाकालः पश्य मे व्यात् दक्षिणे देवदत्तकः भगलिङ्गामृतं प्रीतु भगलिङ्गस्वरूपकः उदीच्यामूर्धगः पातु पूर्वी संहार भैरवः दिगंबरः शमशानस्थः पातु दिक्षु विदुक्षु च शतलक्षं प्रजप्तोऽपि तस्य मन्त्रं न सिद्ध्यति सशास्त्रज्ञानमवाप्नोति
शोचिरान्मृत्युमवाप्नुयात् मन्त्रेण म्रियते योगी रक्षयेत् कवचं ततः त्रिसन्ध्यं पठनादस्य कवचस्य तु पार्वती सिद्ध्यो अष्टौ करे तस्य महेश इव चापरः रूपेण स्मरतुल्येष्टो कामिनीनां प्रियो भवेत् तस्मादेतत्सु कवचं न देयं यस्य कस्यचित् भक्तियुक्ताय शान्ताय दानशीलाय धीमते यो ददाति सुशिष्येभ्यो वश्ये तस्य जगद्भवेत् गुह्याद् गुह्यतरं गुह्यं महारुद्रेण भासितं रवुभूर्जे लिखिद्वर्म स्वयंभुः कुसुमस्त्रजा कुङ्कुमेनाष्टगन्धेन रक्तेन निजरेतसा धारयन्मूर्ध्नि वा बाहो प्राप्नुयात् परमां गतिं धनकामो लभेद्वित्तं पुत्रकामो लभेत् प्रजां सर्वान् रिपून् रणे जित्वा कल्याणे गृहमाविशेत् यस्य कण्ठगतं तस्य करस्थाः सर्वसिद्धयः श्रीविश्वकवचं नाम कवचं न प्रकाशयेत् रहस्यातिरहस्यं च गोपनीयं श्रीदारिद्र्यदहन शिवस्तोत्रम् विश्वेश्वराय नरकारणवतारणाय कर्णामृताय शशिशेखरधारणाय कर्पूरकान्तिधवलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय गौरीप्रियाय रजनीशकलाधराय कालान्तकाय भुजगाधिपकङ्कणाय गंगाधराय गजराजविमर्दनाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भक्तिप्रियाय भवरोगभयापहाय उग्राय दुर्गभवसागरतारणाय ज्योतिर्मयाय गुणनामसुनृत्यकाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय चरमाम्बराय सवभस्मविलेपनाय भालेक्षणाय मणिकुण्डलमण्डिताय मञ्जीरपादयुगलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय पञ्चाननाय फणिराजविभूषणाय हेमांशुकाय भुवनत्रयमण्डिताय आनन्दभूमिवरदाय तमोमयाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भानुप्रियाय भवसागरतारणाय कालान्तकाय कमलासनपूजिताय नेत्रत्रयाय शुभलक्षणलक्षिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय नागप्रियाय नरकारणवतारणाय पुण्येषु पुण्यभरिताय सुरार्चिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय मुक्तीश्वराय फलदाय गणेश्वराय गीतप्रियाय वृषभेश्वरवाहनाय मातङ्गचर्मवसनाय महेश्वराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय वसिष्ठेन कृतं स्तोत्रं सर्वरोगनिवारणं सर्वसम्पत्करं शीघ्रं पुत्रपौत्रादिवर्धनं त्रिसन्ध्यां यः पठे नित्यं स हि स्वर्गमवाप्नुयात्। श्रीमहाकालकवचं श्रीभैरवोवाच अथ वक्ष्यामि देवेशि कवचं मन्त्रगर्भकं मूलमन्त्रस्वरूपं च विश्वमङ्गलकाविधं सर्वसम्पत्प्रदं चैव महाकालस्य पार्वती गुह्यात् गुह्यपरमं
मूलविद्यामयं ध्रुवं परमार्थप्रदं नित्यं भोगमोक्षैककारणं महाभयहरं देवी महेश्वर्यप्रदं शिवे कवचस्यास्य देवेशि ऋषिर्भैरव ईरितः अनुष्टुप् छन्दयुक्तुक्तं महाकालस्य देवता कूर्चबीजं पराशक्तिस्तारं कीलकमीरितं धर्मार्थकाममोक्षार्थे विनियोगः प्रकीर्तितः श्यामवर्णं महाकायं महाकालं त्रिलोचनं नीलकण्ठं स्वतेजस्कं नेत्रत्रयविभूषितं खड्वाङ्गचर्मधरं देवं वरदाभयपाणिकं शूलहस्तं खड्वाङ्गं धारिणं मन्त्रनायकं पिनाकहस्तं देवेशं तोमरं बिभ्रतं विभुं प्रातः पठेत् सहस्रं वै भैरवं तु सदा स्मरेत् एवं विधेन ध्यानेन मनसा चिन्तयेद् विभुम् ॐ ह्रां शिरः पातु मे कालः ललाटे ह्रीं सदा मम अहङ्कारकं प्रतीच्यामि बीजद्वयस्वरूपिणी ह्रीं पातु लोचनद्वन्द्वं मुखं ह्रीं बीजरूपिणी ह्रीं कारकं कण्ठदेशे ह्रीं पातु स्कन्धयोर्मम महाकालः सदा पातु भुजौ सव्ये नसौ मम ह्रींकारं हृदयं पातु रङ्मे व्यादोदरं सदा ह्रीं नाभिं पातु सततं देवी हिंकाररूपिणी अव्यान्मे लिङ्गदेशं च ह्रीं रक्षेत् गुह्यदेशके कूर्चयुग्मं पातु पादौ स्वाहा पादतलं मम श्रीषोडाक्षरः पातु सर्वाङ्गे मम सर्वदा अन्तर्वहिनिश्च मां पातु देवदत्तस्य भैरवः नगलिङ्गामृतप्रीतः सर्वसन्धिषु रक्षतु महोग्रो मां सदा पातु ममेन्द्रियसमूहकं शिवो ममेन्द्रियार्थेषु रक्षयेत् दक्षिणेष्वपि महाकालः पश्य मे व्यात् दक्षिणे देवदत्तकः भगलिङ्गामृतं प्रीतु भगलिङ्गस्वरूपकः उदीच्यामूर्धकः पातु पूर्वी संहार भैरवः दिगम्बरः शमशानस्थः पातु दिक्षु विदुक्षु च शतलक्षं प्रजप्तोऽपि तस्य मन्त्रं न सिद्ध्यति सशास्त्रज्ञानमवाप्नोति सोचिरान्मृत्युमवाप्नुयात् मन्त्रेण म्रियते योगी रक्षयेत् कवचं ततः त्रिसन्ध्यं पठनादस्य कवचस्य तु पार्वती सिद्ध्यो अष्टौ करे तस्य महेश इव चापरः रूपेण स्मरतुल्येष्टो कामिनीनां प्रियो भवेत् तस्मादेतत्सु कवचं न देयं यस्य कस्यचित् भक्तियुक्ताय शान्ताय दानशीलाय धीमते यो ददाति सुशिष्येभ्यो वश्ये तस्य जगद्भवेत् गुह्यात् गुह्यतरं गुह्यं महारुद्रेण भासितं रवुभूर्जे लिखिद्वर्म स्वयंभुः कुसुमस्त्रजा कुङ्कुमेनाष्टगन्धेन रक्तेन निजरेतसा धारयन्मूर्ध्नि वा बाहो प्राप्नुयात् परमां गतिं धनकामो लभेद्वित्तं पुत्रकामो लभेत् प्रजां सर्वान् रिपून् रणे जित्वा कल्याणे गृहमाविशेत् यस्य कण्ठगतं तस्य करस्थाः सर्वसिद्धयः श्रीविश्वकवचं नाम कवचं न प्रकाशयेत् रहस्यातिरहस्यं च गोपनीयं श्रीदारिद्र्यदहन शिवस्तोत्रम्
विश्वेश्वराय नरकार्णवतारणाय कर्णामृताय शशिशेखरधारणाय कर्पूरकान्तिधवलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय गौरीप्रियाय रजनीशकलाधराय कालान्तकाय भुजगाधिपकङ्कणाय गंगाधराय गजराजविमर्दनाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भक्तिप्रियाय भवरोगभयापहाय उग्राय दुर्गभवसागरतारणाय ज्योतिर्मयाय गुणनामसुनृत्यकाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय चरमाम्बराय सवभस्मविलेपनाय भालेक्षणाय मणिकुण्डलमण्डिताय मञ्जीरपादयुगलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय पञ्चाननाय फणिराजविभूषणाय हेमांशुकाय भुवनत्रयमण्डिताय आनन्दभूमिवरदाय तमोमयाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भानुप्रियाय भवसागरतारणाय कालान्तकाय कमलासनपूजिताय नेत्रत्रयाय शुभलक्षणलक्षिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय नागप्रियाय नरकार्णवतारणाय पुण्येषु पुण्यभरिताय सुरार्चिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय मुक्तीश्वराय फलदाय गणेश्वराय गीतप्रियाय वृषभेश्वरवाहनाय मातङ्गचर्मवसनाय महेश्वराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय वसिष्ठेन कृतं स्तोत्रं सर्वरोगनिवारणं सर्वसम्पत्करं शीघ्रं पुत्रपौत्रादिवर्धनं त्रिसन्ध्यां यः पठे नित्यं स हि स्वर्गमवाप्नुयात्। श्रीमहाकालकवचं श्रीभैरवोवाच अथ वक्ष्यामि देवेशि कवचं मन्त्रगर्भकं मूलमन्त्रस्वरूपं च विश्वमङ्गलकाविधं सर्वसम्पत्प्रदं चैव महाकालस्य पार्वती गुह्यात् गुह्यपरमं मूलविद्यामयं ध्रुवं परमार्थप्रदं नित्यं भोगमोक्षैककारणं महाभयहरं देवी महेश्वर्यप्रदं शिवे कवचस्यास्य देवेशि ऋषिर्भैरव ईरितः अनुष्टुप्छन्दयुक्तुक्तं महाकालस्य देवता कूर्चबीजं पराशक्तिस्तारं कीलकमीरितं धर्मार्थकाममोक्षार्थे विनियोगः प्रकीर्तितः श्यामवर्णं महाकायं महाकालं त्रिलोचनं नीलकण्ठं स्वतेजस्कं नेत्रत्रयविभूषितं खड्वाङ्गचर्मधरं देवं वरदाभयपाणिकं शूलहस्तं खड्वाङ्गं धारिणं मन्त्रनायकं पिनाकहस्तं देवेशं तोमरं बिभ्रतं विभुं प्रातः पठेत् सहस्रं वै भैरवं तु सदा स्मरेत् एवं विधेन ध्यानेन मनसा चिन्तयेद् विभुं ॐ ह्रां शिरः पातु मे कालः ललाटे ह्रीं सदा मम हंकारकं प्रतीच्यामि बीजद्वयस्वरूपिणी ह्रीं पातु लोचनद्वन्द्वं मुखं ह्रीं बीजरूपिणी ह्रीं कारकं कण्ठदेशे
ह्रीं पातु स्कन्धयोर्मम महाकालः सदा पातु भुजौ सव्येनसौ मम ह्रींकारं हृदयं पातु रङ्मे व्यादोदरं सदा ह्रीं नाभिं पातु सततं देवी हिंकाररूपिणी अव्यान्मे लिङ्गदेशं च ह्रीं रक्षेत् गुह्यदेशके कूर्चयुग्मं पातु पादौ स्वाहा पादतलं मम श्रीषोडाक्षरः पातु सर्वाङ्गे मम सर्वदा अन्तर्वहिनिश्च मां पातु देवदत्तस्य भैरवः नगलिङ्गामृतप्रीतः सर्वसन्धिषु रक्षतु महोग्रो मां सदा पातु ममेन्द्रियसमूहकं शिवो ममेन्द्रियार्थेषु रक्षयेद्दक्षिणेष्वपि महाकालः पश्य मे व्यात् दक्षिणे देवदत्तकः भगलिङ्गामृतं प्रीतु भगलिङ्गस्वरूपकः उदीच्यामूर्धगः पातु पूर्वे संहारभैरवः दिगम्बरः शमशानस्थः पातु दिक्षु विदुक्षु च शतलक्षं प्रजप्तोऽपि तस्य मन्त्रं न सिद्ध्यति सशास्त्रज्ञानमवाप्नोति सोचिरान्मृत्युमवाप्नुयात् मन्त्रेण म्रियते योगी रक्षयेत् कवचं ततः त्रिसन्ध्यं पठनादस्य कवचस्य तु पार्वती सिद्ध्यो अष्टौ करे तस्य महेश इव चापरः रूपेण स्मरतुल्येष्टो कामिनीनां प्रियो भवेत् तस्मादेतत्सु कवचं न देयं यस्य कस्यचित् भक्तियुक्ताय शान्ताय दानशीलाय धीमते यो ददाति सुशिष्येभ्यो वश्ये तस्य जगद्भवेत् गुह्यात् गुह्यतरं गुह्यं महारुद्रेण भासितं रवो भूर्जे लिखिद्वर्म स्वयंभुः कुसुमस्त्रजा कुङ्कुमेनाष्टगन्धेन रक्तेन निजरेतसा धारयन् मूर्ध्नि वा बाहो प्राप्नुयात् परमां गतिं धनकामो लभेद्वित्तं पुत्रकामो लभेत् प्रजां सर्वान् रिपून् रणे जित्वा कल्याणे गृहमाविशेत् यस्य कण्ठगतं तस्य करस्थाः सर्वसिद्धयः श्रीविश्वकवचं नाम कवचं न प्रकाशयेत् रहस्यातिरहस्यं च गोपनीयं स्वयं श्रीदारिद्र्यदहन शिवस्तोत्रम् विश्वेश्वराय नरकारणवतारणाय कर्णामृताय शशिशेखरधारणाय कर्पूरकान्तिधवलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय गौरीप्रियाय रजनीशकलाधराय कालान्तकाय भुजगाधिपकङ्कणाय गंगाधराय गजराजविमर्दनाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भक्तिप्रियाय भवरोगभयापहाय उग्राय दुर्गभवसागरतारणाय ज्योतिर्मयाय गुणनामसुनृत्यकाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय चरमाम्बराय सवभस्मविलेपनाय भालेक्षणाय मणिकुण्डलमण्डिताय मञ्जीरपादयुगलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय पञ्चाननाय फणिराजविभूषणाय हेमांशुकाय भुवनत्रयमण्डिताय आनन्दभूमिवरदाय तमोमयाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भानुप्रियाय भवसागरतारणाय
कालांतकाय कमलासनपूजिताय नेत्रत्रयाय शुभलक्षणलक्षिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय नागप्रियाय नरकारणवतारणाय पुण्येषु पुण्यभरिताय सुरार्चिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय मुक्तीश्वराय फलदाय गणेश्वराय गीतप्रियाय वृषभेश्वरवाहनाय मातङ्गचर्मवसनाय महेश्वराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय वसिष्ठेन कृतं स्तोत्रं सर्वरोगनिवारणं सर्वसम्पत्करं शीघ्रं पुत्रपौत्रादिवर्धनं त्रिसन्ध्यां यः पठे नित्यं स हि स्वर्गमवाप्नुयात्। श्रीमहाकालकवचं श्रीभैरवोवाच अथ वक्ष्यामि देवेशि कवचं मन्त्रगर्भकं मूलमन्त्रस्वरूपं च विश्वमङ्गलकाविधं सर्वसम्पत्प्रदं चैव महाकालस्य पार्वती गुह्यात् गुह्यपरमं मूलविद्यामयं ध्रुवं परमार्थप्रदं नित्यं भोगमोक्षैककारणं महाभयहरं देवी महेश्वर्यप्रदं शिवे कवचस्यास्य देवेशि ऋषिर्भैरव ईरितः अनुष्टुप् छन्दयुक्तुक्तं महाकालस्य देवता कूर्चबीजं पराशक्तिस्तारं कीलकमीरितं धर्मार्थकाममोक्षार्थे विनियोगः प्रकीर्तितः श्यामवर्णं महाकायं महाकालं त्रिलोचनं नीलकण्ठं स्वतेजस्कं नेत्रत्रयविभूषितं खड्वाङ्गचर्मधरं देवं वरदाभयपाणिकं शूलहस्तं खड्वाङ्गं धारिणं मन्त्रनायकं पिनाकहस्तं देवेशं तोमरं बिभ्रतं विभुं प्रातः पठेत् सहस्रं वै भैरवं तु सदा स्मरेत् एवं विधेन ध्यानेन मनसा चिन्तयेद् विभुं ॐ ह्रां शिरः पातु मे कालः ललाटे ह्रीं सदा मम हंकारकं प्रतीच्यामि बीजद्वयस्वरूपिणी ह्रीं पातु लोचनद्वन्द्वं मुखं ह्रीं बीजरूपिणी ह्रीं कारकं कण्ठदेशे ह्रीं पातु स्कन्धयोर्मम महाकालः सदा पातु भुजौ सव्ये नसौ मम ह्रींकारं हृदयं पातु रङ्मे व्यादोदरं सदा ह्रीं नाभिं पातु सततं देवी हिंकाररूपिणी अव्यान्मे लिङ्गदेशं च ह्रीं रक्षेत् गुह्यदेशके कूर्चयुग्मं पातु पादौ स्वाहा पादतलं मम श्रीषोडाक्षरः पातु सर्वाङ्गे मम सर्वदा अन्तर्वहिनिश्च मां पातु देवदत्तस्य भैरवः नगलिङ्गामृतप्रीतः सर्वसन्धिसुरक्षतु महोग्रो मां सदा पातु ममेन्द्रियसमूहकं शिवो ममेन्द्रियार्थेषु रक्षयि दक्षिणेष्वपि महाकालः पश्य मे व्यात् दक्षिणे देवदत्तकः भगलिङ्गामृतं प्रीतु भगलिङ्गस्वरूपकः उदीच्यामूर्धगः पातु पूर्वे संहार भैरवः दिगंबरः शमशानस्थः पातु दिक्षु विदुक्षु च शतलक्षं प्रजप्तोऽपि तस्य मन्त्रं न सिद्ध्यति सशास्त्रज्ञानमवाप्नोति सोचिरान्मृत्युमवाप्नुयात्
मन्त्रेण म्रियते योगी रक्षयेत् कवचं ततः त्रिसन्ध्यं पठनादस्य कवचस्य तु पार्वती सिद्ध्यो अष्टौ करे तस्य महेश इव चापरः रूपेण स्मरतुल्येष्टो कामिनीनां प्रियो भवेत् तस्मादेतत् सुकवचं न देयं यस्य कस्यचित् भक्तियुक्ताय शान्ताय दानशीलाय धीमते यो ददाति सुशिष्येभ्यो वश्ये तस्य जगद्भवेत् गुह्यात् गुह्यतरं गुह्यं महारुद्रेण भासितं रवो भूर्जे लिखिद्वर्म स्वयंभुः कुसुमस्त्रजा कुङ्कुमेनाष्टगन्धेन रक्तेन निजरेतसा धारयन् मूर्ध्नि वा बाहो प्राप्नुयात् परमां गतिं धनकामो लभेद् वित्तं पुत्रकामो लभेत् प्रजां सर्वान् रिपून् रणे जित्वा कल्याणे गृहमाविशेत् यस्य कण्ठगतं तस्य करस्थाः सर्वसिद्धयः श्रीविश्वकवचं नाम कवचं न प्रकाशयेत् रहस्यातिरहस्यं च गोपनीयं स्वयो श्रीदारिद्र्यदहन शिवस्तोत्रम् विश्वेश्वराय नरकारणवतारणाय कर्णामृताय शशिशेखरधारणाय कर्पूरकान्तिधवलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय गौरीप्रियाय रजनीशकलाधराय कालान्तकाय भुजगाधिपकङ्कणाय गंगाधराय गजराजविमर्दनाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भक्तिप्रियाय भवरोगभयापहाय उग्राय दुर्गभवसागरतारणाय ज्योतिर्मयाय गुणनामसुनृत्यकाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय चरमाम्बराय सवभस्मविलेपनाय भालेक्षणाय मणिकुण्डलमण्डिताय मञ्जीरपादयुगलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय पञ्चाननाय फणिराजविभूषणाय हेमांशुकाय भुवनत्रयमण्डिताय आनन्दभूमिवरदाय तमोमयाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भानुप्रियाय भवसागरतारणाय कालान्तकाय कमलासनपूजिताय नेत्रत्रयाय शुभलक्षणलक्षिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय नागप्रियाय नरकारणवतारणाय पुण्येषु पुण्यभरिताय सुरार्चिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय मुक्तीश्वराय फलदाय गणेश्वराय गीतप्रियाय वृषभेश्वरवाहनाय मातङ्गचर्मवसनाय महेश्वराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय वसिष्ठेन कृतं स्तोत्रं सर्वरोगनिवारणं सर्वसम्पत्करं शीघ्रं पुत्रपौत्रादिवर्धनं त्रिसन्ध्यं यः पठे नित्यं स हि स्वर्गमवाप्नुयात्। श्रीमहाकालकवचं श्रीभैरवोवाच अथ वक्ष्यामि देवेशि कवचं मन्त्रगर्भकं मूलमन्त्रस्वरूपं च विश्वमङ्गलकाविधं सर्वसम्पत्प्रदं चैव महाकालस्य पार्वती गुह्यात् गुह्यपरमं मूलविद्यामयं ध्रुवं
परमार्थप्रदं नित्यं भोगमोक्षैककारणं महाभयहरं देवी महेश्वर्यप्रदं शिवे कवचस्यास्य देवेशि ऋषिर्भैरव ईरितः अनुष्टुप्छन्दयुक्तुक्तं महाकालस्य देवता कूर्चबीजं पराशक्तिस्तारं कीलकमीरितं धर्मार्थकाममोक्षार्थे विनियोगः प्रकीर्तितः श्यामवर्णं महाकायं महाकालं त्रिलोचनं नीलकण्ठं स्वतेजस्कं नेत्रत्रयविभूषितं खड्वाङ्गचर्मधरं देवं वरदाभयपाणिकं शूलहस्तं खड्वाङ्गं धारिणं मन्त्रनायकं पिनाकहस्तं देवेशं तोमरं बिभ्रतं विभुं प्रातः पठेत् सहस्रं वै भैरवं तु सदा स्मरेत् एवं विधेन ध्यानेन मनसा चिन्तयेद् विभुं ॐ ह्रां शिरः पातु मे कालः ललाटे ह्रीं सदा मम अहङ्कारकं प्रतीच्यामि बीजद्वयस्वरूपिणी ह्रीं पातु लोचनद्वन्द्वं मुखं ह्रीं बीजरूपिणी ह्रीं कारकं कण्ठदेशे ह्रीं पातु स्कन्धयोर्मम महाकालः सदा पातु भुजौ सव्ये नसौ मम ह्रींकारं हृदयं पातु रङ्मे व्यादोदरं सदा ह्रीं नाभिं पातु सततं देवी हिंकाररूपिणी अव्यान्मे लिङ्गदेशं च ह्रीं रक्षेत् गुह्यदेशके कूर्चयुग्मं पातु पादौ स्वाहा पादतलं मम श्रीषोडाक्षरः पातु सर्वाङ्गे मम सर्वदा अन्तर्वहिनिश्च मां पातु देवदत्तस्य भैरवः नगलिङ्गामृतप्रीतः सर्वसन्धिषु रक्षतु महोग्रो मां सदा पातु ममेन्द्रियसमूहकं शिवो ममेन्द्रियार्थेषु रक्षयि दक्षिणेष्वपि महाकालः पश्य मे व्यात् दक्षिणे देवदत्तकः भगलिङ्गामृतं प्रीतु भगलिङ्गस्वरूपकः उदीच्यामूर्धगः पातु पूर्वे संहार भैरवः दिगम्बरः शमशानस्थः पातु दिक्षु विदुक्षु च शतलक्षं प्रजप्तोऽपि तस्य मन्त्रं न सिद्ध्यति सशास्त्रज्ञानमवाप्नोति सोचिरान्मृत्युमवाप्नुयात् मन्त्रेण म्रियते योगी रक्षयेत् कवचं ततः त्रिसन्ध्यं पठनादस्य कवचस्य तु पार्वती सिद्ध्यो अष्टौ करे तस्य महेश इव चापरः रूपेण स्मरतुल्येष्टो कामिनीनां प्रियो भवेत् तस्मादेतत् सुकवचं न देयं यस्य कस्यचित् भक्तियुक्ताय शान्ताय दानशीलाय धीमते यो ददाति सुशिष्येभ्यो वश्ये तस्य जगद्भवेत् गुह्याद् गुह्यतरं गुह्यं महारुद्रेण भासितं रवुभूर्जे लिखिद्वर्म स्वयंभुः कुसुमस्त्रजा कुङ्कुमेनाष्टगन्धेन रक्तेन निजरेतसा धारयन्मूर्ध्नि वा बाहो प्राप्नुयात् परमां गतिं धनकामो लभेद्वित्तं पुत्रकामो लभेत् प्रजां सर्वान् रिपून् रणे जित्वा कल्याणे गृहमाविशेत् यस्य कण्ठगतं तस्य करस्थाः सर्वसिद्धयः श्रीविश्वकवचं नाम कवचं न प्रकाशयेत् रहस्यातिरहस्यं च गोपनीयं स्वयं श्रीदारिद्र्यदहन शिवस्तोत्रम् विश्वेश्वराय नरकारणवतारणाय
कर्णामृताय शशिशेखरधारणाय कर्पूरकान्तिधवलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय गौरीप्रियाय रजनीशकलाधराय कालान्तकाय भुजगाधिपकङ्कणाय गंगाधराय गजराजविमर्दनाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भक्तिप्रियाय भवरोगभयापहाय उग्राय दुर्गभवसागरतारणाय ज्योतिर्मयाय गुणनामसुनृत्यकाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय चरमाम्बराय सवभस्मविलेपनाय भालीक्षणाय मणिकुण्डलमण्डिताय मञ्जीरपादयुगलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय पञ्चाननाय फणिराजविभूषणाय हेमांशुकाय भुवनत्रयमण्डिताय आनन्दभूमिवरदाय तमोमयाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भानुप्रियाय भवसागरतारणाय कालान्तकाय कमलासनपूजिताय नेत्रत्रयाय शुभलक्षणलक्षिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय नागप्रियाय नरकार्णवतारणाय पुण्येषु पुण्यभरिताय सुरार्चिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय मुक्तीश्वराय फलदाय गणेश्वराय गीतप्रियाय वृषभेश्वरवाहनाय मातङ्गचर्मवसनाय महेश्वराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय वसिष्ठेन कृतं स्तोत्रं सर्वरोगनिवारणं सर्वसम्पत्करं शीघ्रं पुत्रपौत्रादिवर्धनं त्रिसन्ध्यां यः पठे नित्यं स हि स्वर्गमवाप्नुयात्। श्रीमहाकालकवचं श्रीभैरवोवाच अथ वक्ष्यामि देवेशि कवचं मन्त्रगर्भकं मूलमन्त्रस्वरूपं च विश्वमङ्गलकाविधं सर्वसम्पत्प्रदं चैव महाकालस्य पार्वती गुह्यात् गुह्यपरमं मूलविद्यामयं ध्रुवं परमार्थप्रदं नित्यं भोगमोक्षैककारणं महाभयहरं देवी महेश्वर्यप्रदं शिवे कवचस्यास्य देवेशि ऋषिर्भैरव ईरितः अनुष्टुप्छन्दयुक्तुक्तं महाकालस्य देवता कूर्चबीजं पराशक्तिस्तारं कीलकमीरितं धर्मार्थकाममोक्षार्थे विनियोगः प्रकीर्तितः श्यामवर्णं महाकायं महाकालं त्रिलोचनं नीलकण्ठं स्वतेजस्कं नेत्रत्रयविभूषितं खड्वाङ्गचर्मधरं देवं वरदाभयपाणिकं शूलहस्तं खड्वाङ्गं धारिणं मन्त्रनायकं पिनाकहस्तं देवेशं तोमरं बिभ्रतं विभुं प्रातः पठेत् सहस्रं वै भैरवं तु सदा स्मरेत् एवं विधेन ध्यानेन मनसा चिन्तयेद् विभुं ॐ ह्रां शिरः पातु मे कालः ललाटे ह्रीं सदा मम हंकारकं प्रतीच्यामि बीजद्वयस्वरूपिणी ह्रीं पातु लोचनद्वन्द्वं मुखं ह्रीं बीजरूपिणी ह्रीं कारकं कण्ठदेशे ह्रीं पातु स्कन्धयोर्मम
महाकालः सदा पातु भुजौ सव्येनसौ मम ह्रींकारं हृदयं पातु रङ्मे व्यादोदरं सदा ह्रीं नाभिं पातु सततं देवी हिंकाररूपिणी अव्यान्मे लिङ्गदेशं च ह्रीं रक्षेत् गुह्यदेशके कूर्चयुग्मं पातु पादौ स्वाहा पादतलं मम श्रीषोडाक्षरः पातु सर्वाङ्गे मम सर्वदा अन्तर्वह्निश्च मां पातु देवदत्तस्य भैरवः नगलिङ्गामृतप्रीतः सर्वसन्धिषु रक्षतु महोग्रो मां सदा पातु ममेन्द्रियसमूहकं शिवो ममेन्द्रियार्थेषु रक्षयि दक्षिणेष्वपि महाकालः पश्य मे व्यात् दक्षिणे देवदत्तकः भगलिङ्गामृतं प्रीतु भगलिङ्गस्वरूपकः उदीच्यामूर्धगः पातु पूर्वे संहार भैरवः दिगंबरः शमशानस्थः पातु दिक्षु विदुक्षु च शतलक्षं प्रजप्तोऽपि तस्य मन्त्रं न सिद्ध्यति सशास्त्रज्ञानमवाप्नोति सोचिरान्मृत्युमवाप्नुयात् मन्त्रेण म्रियते योगी रक्षयेत् कवचं ततः त्रिसन्ध्यं पठनादस्य कवचस्य तु पार्वती सिद्ध्यो अष्टौ करे तस्य महेश इव चापरः रूपेण स्मरतुल्येष्टो कामिनीनां प्रियो भवेत् तस्मादेतत् सुकवचं न देयं यस्य कस्यचित् भक्तियुक्ताय शान्ताय दानशीलाय धीमते यो ददाति सुशिष्येभ्यो वश्ये तस्य जगद्भवेत् गुह्याद् गुह्यतरं गुह्यं महारुद्रेण भासितं रवो भूर्जे लिखिद्वर्म स्वयंभुः कुसुमस्त्रजा कुङ्कुमेनाष्टगन्धेन रक्तेन निजरेतसा धारयन् मूर्ध्नि वा बाहो प्राप्नुयात् परमां गतिं धनकामो लभेद् वित्तं पुत्रकामो लभेत् प्रजां सर्वान् रिपून् रणे जित्वा कल्याणे गृहमाविशेत् यस्य कण्ठगतं तस्य करस्थाः सर्वसिद्धयः श्रीविश्वकवचं नाम कवचं न प्रकाशयेत् रहस्यातिरहस्यं च गोपनीयं स्व श्रीदारिद्र्यदहन शिवस्तोत्रम् विश्वेश्वराय नरकारणवतारणाय कर्णामृताय शशिशेखरधारणाय कर्पूरकान्तिधवलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय गौरीप्रियाय रजनीशकलाधराय कालान्तकाय भुजगाधिपकङ्कणाय गंगाधराय गजराजविमर्दनाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भक्तिप्रियाय भवरोगभयापहाय उग्राय दुर्गभवसागरतारणाय ज्योतिर्मयाय गुणनाम सुनृत्यकाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय चरमाम्बराय सवभस्मविलेपनाय भालेक्षणाय मणिकुण्डलमण्डिताय मञ्जीरपादयुगलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय पञ्चाननाय फणिराजविभूषणाय हेमांशुकाय भुवनत्रयमण्डिताय आनन्दभूमिवरदाय तमोमयाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भानुप्रियाय भवसागरतारणाय कालान्तकाय कमलासनपूजिताय
नेतत्रयाय शुभलक्षणलक्षिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय नागप्रियाय नरकारणवतारणाय पुण्येषु पुण्यभरिताय सुरार्चिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय मुक्तीश्वराय फलदाय गणेश्वराय गीतप्रियाय वृषभेश्वरवाहनाय मातङ्गचर्मवसनाय महेश्वराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय वसिष्ठेन कृतं स्तोत्रं सर्वरोगनिवारणं सर्वसम्पत्करं शीघ्रं पुत्रपौत्रादिवर्धनं त्रिसन्ध्यां यः पठे नित्यं स हि स्वर्गमवाप्नुयात्। श्रीमहाकालकवचं श्रीभैरवोवाच अथ वक्ष्यामि देवेशि कवचं मन्त्रगर्भकं मूलमन्त्रस्वरूपं च विश्वमङ्गलकाविधं सर्वसम्पत्प्रदं चैव महाकालस्य पार्वती गुह्यात् गुह्यपरमं मूलविद्यामयं ध्रुवं परमार्थप्रदं नित्यं भोगमोक्षैककारणं महाभयहरं देवी महेश्वर्यप्रदं शिवे कवचस्यास्य देवेशि ऋषिर्भैरव ईरितः अनुष्टुप् छन्दयुक्तुक्तं महाकालस्य देवता कूर्चबीजं पराशक्तिस्तारं कीलकमीरितं धर्मार्थकाममोक्षार्थे विनियोगः प्रकीर्तितः श्यामवर्णं महाकायं महाकालं त्रिलोचनं नीलकण्ठं स्वतेजस्कं नेत्रत्रयविभूषितं खड्वाङ्गचर्मधरं देवं वरदाभयपाणिकं शूलहस्तं खड्वाङ्गं धारिणं मन्त्रनायकं पिनाकहस्तं देवेशं तोमरं बिभ्रतं विभुं प्रातः पठेत् सहस्रं वै भैरवं तु सदा स्मरेत् एवं विधेन ध्यानेन मनसा चिन्तयेद् विभुम् ॐ ह्रां शिरः पातु मे कालः ललाटे ह्रीं सदा मम हंकारकं प्रतीच्यामि बीजद्वयस्वरूपिणी ह्रीं पातु लोचनद्वन्द्वं मुखं ह्रीं बीजरूपिणी ह्रीं कारकं कण्ठदेशे ह्रीं पातु स्कन्धयोर्मम महाकालः सदा पातु भुजौ सव्ये नसौ मम ह्रींकारं हृदयं पातु रङ्मे व्यादोदरं सदा ह्रीं नाभिं पातु सततं देवी हिंकाररूपिणी अव्यान्मे लिङ्गदेशं च ह्रीं रक्षेत् गुह्यदेशके कूर्चयुग्मं पातु पादौ स्वाहा पादतलं मम श्रीषोडाक्षरः पातु सर्वाङ्गे मम सर्वदा अन्तर्वहिनिश्च मां पातु देवदत्तस्य भैरवः नगलिङ्गामृतप्रीतः सर्वसन्धिषु रक्षतु महोग्रो मां सदा पातु ममेन्द्रियसमूहकं शिवो ममेन्द्रियार्थेषु रक्षयेत् दक्षिणेष्वपि महाकालः पश्य मे व्यात् दक्षिणे देवदत्तकः भगलिङ्गामृतं प्रीतु भगलिङ्गस्वरूपकः उदीच्यामूर्धगः पातु पूर्वे संहार भैरवः दिगंबरः शमशानस्थः पातु दिक्षु विदुक्षु च शतलक्षं प्रजप्तोऽपि तस्य मन्त्रं न सिद्ध्यति सशास्त्रज्ञानमवाप्नोति सोचिराल्मृत्युमवाप्नुयात् मन्त्रेण म्रियते योगी रक्षयेत् कवचं ततः
त्रिसन्ध्यं पठनादस्य कवचस्य तु पार्वती सिद्ध्यो अष्टौ करे तस्य महेश इव चापरः रूपेण स्मरतुल्येष्टो कामिनीनां प्रियो भवेत् तस्मादेतत्सु कवचं न देयं यस्य कस्यचित् भक्तियुक्ताय शान्ताय दानशीलाय धीमते यो ददाति सुशिष्येभ्यो वश्ये तस्य जगद्भवेत् गुह्याद् गुह्यतरं गुह्यं महारुद्रेण भासितं रवोभूर्जे लिखिद्वर्म स्वयंभुः कुसुमस्त्रजा कुङ्कुमेनाष्टगन्धेन रक्तेन निजरेतसा धारयन्मूर्ध्नि वा बाहो प्राप्नुयात् परमां गतिं धनकामो लभेद्वित्तं पुत्रकामो लभेत् प्रजां सर्वान् रिपून् रणे जित्वा कल्याणे गृहमाविशेत् यस्य कण्ठगतं तस्य करस्थाः सर्वसिद्धयः श्रीविश्वकवचं नाम कवचं न प्रकाशयेत् रहस्यातिरहस्यं च गोपनीयं स्व श्रीदारिद्र्यदहन शिवस्तोत्रम् विश्वेश्वराय नरकारणवतारणाय कर्णामृताय शशिशेखरधारणाय कर्पूरकान्तिधवलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय गौरीप्रियाय रजनीशकलाधराय कालान्तकाय भुजगाधिपकङ्कणाय गंगाधराय गजराजविमर्दनाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भक्तिप्रियाय भवरोगभयापहाय उग्राय दुर्गभवसागरतारणाय ज्योतिर्मयाय गुणनाम सुनृत्यकाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय चरमाम्बराय सवभस्मविलेपनाय भालेक्षणाय मणिकुण्डलमण्डिताय मञ्जीरपादयुगलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय पञ्चाननाय फणिराजविभूषणाय हेमांशुकाय भुवनत्रयमण्डिताय आनन्दभूमिवरदाय तमोमयाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भानुप्रियाय भवसागरतारणाय कालान्तकाय कमलासनपूजिताय नेत्रत्रयाय शुभलक्षणलक्षिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय नागप्रियाय नरकारणवतारणाय पुण्येषु पुण्यभरिताय सुरार्चिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय मुक्तीश्वराय फलदाय गणेश्वराय गीतप्रियाय वृषभेश्वरवाहनाय मातङ्गचर्मवसनाय महेश्वराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय वसिष्ठेन कृतं स्तोत्रं सर्वरोगनिवारणं सर्वसम्पत्करं शीघ्रं पुत्रपौत्रादिवर्धनं त्रिसन्ध्यं यः पठे नित्यं स हि स्वर्गमवाप्नुयात्। श्रीमहाकालकवचं श्रीभैरवोवाच अथ वक्ष्यामि देवेशि कवचं मन्त्रगर्भकं मूलमन्त्रस्वरूपं च विश्वमङ्गलकाविधं सर्वसम्पत्प्रदं चैव महाकालस्य पार्वती गुह्यात् गुह्यपरमं मूलविद्यामयं ध्रुवं परमार्थप्रदं नित्यं भोगमोक्षैककारणं
महाभयहरं देवी महेश्वर्यप्रदं शिवे कवचस्यास्य देवेशि ऋषिर्भैरव ईरितः अनुष्टुप् छन्दयुक्तुक्तां महाकालस्य देवता कूर्चबीजं पराशक्तिस्तारं कीलकमीरितां धर्मार्थकाममोक्षार्थे विनियोगः प्रकीर्तितः श्यामवर्णं महाकायं महाकालं त्रिलोचनं नीलकण्ठं स्वतेजस्कं नेत्रत्रयविभूषितं खड्वाङ्गचर्मधरं देवं वरदाभयपाणिकं शूलहस्तं खड्वाङ्गं धारिणं मन्त्रनायकं पिनाकहस्तं देवेशं तोमरं बिभ्रतं विभुं प्रातः पठेत् सहस्रं वै भैरवं तु सदा स्मरेत् एवं विधेन ध्यानेन मनसा चिन्तयेद् विभुम् ॐ ह्रां शिरः पातु मे कालः ललाटे ह्रीं सदा मम अहङ्कारकं प्रतीच्यामि बीजद्वयस्वरूपिणी ह्रीं पातु लोचनद्वन्द्वं मुखं ह्रीं बीजरूपिणी ह्रीं कारकं कण्ठदेशे ह्रीं पातु स्कन्धयोर्मम महाकालः सदा पातु भुजौ सव्ये नसौ मम ह्रींकारं हृदयं पातु रङ्मे व्यादोदरं सदा ह्रीं नाभिं पातु सततं देवी हिंकाररूपिणी अव्यान्मे लिङ्गदेशं च ह्रीं रक्षेत् गुह्यदेशके कूर्चयुग्मं पातु पादौ स्वाहा पादतलं मम श्रीषोडाक्षरः पातु सर्वाङ्गे मम सर्वदा अन्तर्वहिनिश्च मां पातु देवदत्तस्य भैरवः नगलिङ्गामृतप्रीतः सर्वसन्धिषु रक्षतु महोग्रो मां सदा पातु ममेन्द्रियसमूहकं शिवो ममेन्द्रियार्थेषु रक्षयेत् दक्षिणेष्वपि महाकालः पश्य मे व्यात् दक्षिणे देवदत्तकः भगलिङ्गामृतं प्रीतु भगलिङ्गस्वरूपकः उदीच्यामूर्धकः पातु पूर्वी संहार भैरवः दिगंबरः शमशानस्थः पातु दिक्षु विदुक्षु च शतलक्षं प्रजप्तोऽपि तस्य मन्त्रं न सिद्ध्यति सशास्त्रज्ञानमवाप्नोति सोचिराल्मृत्युमवाप्नुयात् मन्त्रेण म्रियते योगी रक्षयेत् कवचं ततः त्रिसन्ध्यं पठनादस्य कवचस्य तु पार्वती सिद्ध्यो अष्टौ करे तस्य महेश इव चापरः रूपेण स्मरतुल्येष्टो कामिनीनां प्रियो भवेत् तस्मादेतत्सु कवचं न देयं यस्य कस्यचित् भक्तियुक्ताय शान्ताय दानशीलाय धीमते यो ददाति सुशिष्येभ्यो वश्ये तस्य जगद्भवेत् गुह्यात् गुह्यतरं गुह्यं महारुद्रेण भासितं रवोभूर्जे लिखिद्वर्म स्वयंभुः कुसुमस्त्रजा कुङ्कुमेनाष्टगन्धेन रक्तेन निजरेतसा धारयन् मूर्ध्नि वा बाहो प्राप्नुयात् परमां गतिं धनकामो लभेद्वित्तं पुत्रकामो लभेत् प्रजां सर्वान् रिपून् रणे जित्वा कल्याणे गृहमाविशेत् यस्य कण्ठगतं तस्य करस्थाः सर्वसिद्धयः श्रीविश्वकवचं नाम कवचं न प्रकाशयेत् रहस्यातिरहस्यं च गोपनीयं स्वयोनिवत्।